2007 के आप खेल, आप जेन बतात हो, मतलब ओमा का करे गिस छत्तीसगढ़ी? वो खेल करे गिस ना कि हिंदी के साथ छत्तीसगढ़ी और दोनों ला, तो विधानसभा अतिरिक्त भाषा। हाँ, दोनों हवय राजभाषा हमर। और एकर सेती, क्योंकि संशोधन होय तो मुख्य भाषा हिंदी के रूप में काम करत हे मन। अतको नहीं, मैं ओला ला नहीं पाए, होय तो बता दे हूँ, वो जो प्रशासनिक शब्द को छपे ना राजभाषा आयोग में, ओमा शुभकामना संदेश, वो नाम मत पूछे, तू पढ़ ले। दू झन मंत्री, मुखिया मुखिया मंत्री के शुभकामना संदेश है। वो शुभकामना संदेश में लिखे, छत्तीसगढ़ी को द्वितीय राजभाषा बनाए जाने के बाद शब्दकोश की आवश्यकता पड़ी, प्रशासनिक शब्द, इसलिए प्रशासनिक शब्द प्रकाशित किया जा रहा है। द्वितीय राजभाषा, जबकि विधानसभा में जब इसने विपक्ष और कांग्रेस में जब कही ना कि हमर महतारी का दासी भाषा बनात हस, सेकंड लैंग्वेज बनात हस, खूब लड़े हैं। और भूपेश जी भी लड़े हवें, वो चौबे जी भी लड़े हवें, और नंद कुमार जो रहिन हवे, तो धर्मजीत सिंह भी, यानी बहुत झन पक्का के पोगरी काबर नहीं बनाए, संशोधन विधेयक काबर आए, पोगरी छत्तीसगढ़ी राजभाषा विधेयक काबर नहीं लाए, लड़े हैं मन, मोर पास डॉक्यूमेंट है, पूरा विधानसभा के कार्रवाई में लिखे हवे सभी। तभो ले अब दुर्भाग्य ये है, ये कांग्रेस जो विपक्ष में रहिस हवे, क्या कहीं कुछ भी हो जाए भाई, आप एला लाए हो तेकर लिए आपके धन्यवाद दे। ये मन संशोधन नहीं ला, काहे कि ये मन संशोधन ला गिर जातिस। नहीं तो वो विधेयक में ये शब्द लिखे गए इसका अतिरिक्त। हाँ, विधेयक में है अतिरिक्त। जेकर मोर पास कॉपी देख ला। ओकर परिणाम है आज ये कि ये देख लो, अतिरिक्त शब्द है और का का संशोधन करे तउन है। पहले वाक्य में अतिरिक्त राजभाषा बनाने के लिए प्रस्तुत किया जा रहा है। और आखिर में हिंदी और छत्तीसगढ़ी जोड़ा जाए, तो वो मन जो विपक्ष में रहिन हे, वो मन सीधा के सीधा एक कहिन के ते अतिरिक्त काबर रखे, तो ओकर जवाब देना पड़ रहिस हे। तत्कालीन मुख्यमंत्री और शिक्षा मंत्री दोनों ने जवाब देना पड़े, भाई अतिरिक्त का मतलब ऐसा नहीं जैसे आप सेकंड लैंग्वेज समझ, नहीं, जतका हिंदी के बराबर। बराबर, बराबर शब्द प्रयोग है उनकर भाषण में। आश्वासन है विधानसभा में रिकॉर्डेड है कि जतका काम हिंदी में होथे, ओतके काम वही होय। तो प्रश्न भी करे, का थाना में छत्तीसगढ़ी होही का, पोस्ट ऑफिस में छत्तीसगढ़ी होय का, सरकारी दफ्तर में छत्तीसगढ़ी होय का, जो हिंदी में होथे तो छत्तीसगढ़ी होय का? ओकर जवाब हाँ, सब दूर। और छत्तीसगढ़ी के महिमा मंडन करे हैं सब झन मिलके। तो आज वो बराबरी के दर्जा है? हाँ। है का? नहीं है। बराबरी के दर्जा होतिस तो अभी तक कामकाज काबर चालू नहीं होय हवय? जब बताया 12 दिन के भीतर में छत्तीसगढ़ी में सरकारी रजिस्ट्री हो गए, तो जब अब तो शब्दकोश भी हवय, प्रशासनिक शब्दकोश भी, फिर सरकारी कामकाज करे में का दिक्कत है? काबर नहीं करत है? और ये जो आयोग के गठन होइस, वो एकर से कुछ लाभ? आयोग के गठन के एके लाभ होइस और नुकसान बड़का हो गया। पहली एकर नाम रहिस हे छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग, ये प्रमाण देख लो। 2008 से 2011 तक। जब एने कार्यालय खुलिस ना, ये सब दिग्गज मन हवे एमा, और नाम है छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग। 2008 से लेकर 2011 तक की रिपोर्ट है, नाम छत्तीसगढ़ी राजभाषा आयोग। बीच में 2010 में एक विधेयक लाइन, यानी ये जेकर हिसाब से चलत रहिस हवय छत्तीसगढ़ी, ये प्रारूप जो हिसाब में ये चलिस। फिर 2010 में इमन एक विधेयक लाइन, और वो 2010 के विधेयक में एमन छत्तीसगढ़ी ला हटा के छत्तीसगढ़ राजभाषा कर दिन।